चला चला। आज पति प्रांत के देखे के लिए। हाँ ये। हे हो भैया, आज पिताजी अकेला छे भैया। ए जल्दी जल्दी छिला बाबा, ए पास तक छोड़ने दिले, ये पास तक काटा दिया जा सके। भैया चाचा जैसे जिया गेले। जल्दी करा जल्दी, नहीं तो मारे मारे सुट के आवे पिताजी वाले। अकेला छे। हाँ ये। और थमिया राजा हाँ हाँ जेकरा 3 काठी 15 के हाथ तोड़ दिलिए रहा। अच्छा। हे हो भैया, हे हो भैया। हाँ ये। उ पिताजी के एक ठुठुआ कोदारि दे देलकैया। अच्छा। धोथा कोदारि दे देलकैया। हाँ हाँ पार्टी प्रांत के छिला रहल छै। चला भैया। अच्छा। भैया, केना जेबै? केना? हे ओ भैया जी। क्या बात है! ए हो बेना लग गया निर्माण करला। हाँ ये। हे हो भैर पांच रासा ले ले भैया। अच्छा। आ तब जेबै पिताजी के चरण में। ओहो। जे कि पिताजी के पहचान में ते भैया। ए हो भैया जी। आहा, हे भगवान! ए हो माया रूपी राम हो। कारई दीन रामवा। हाँ ये। कार छै। नंदनी कुमार घर नारायणपुर के रहने वाले और साजन कुमारी, इन्होंने 11 रुपया से पुरस्कार किए। इन बहन को अपने पार्टी की तरफ से, माँ बगेश्वरी की तरफ से, बाबा दीना भादरी की तरफ से लाखों लाख। आहा! जय श्री राम। हे हो भैया। हाँ। मन में सोचया आइयो। बिना लाख के अच्छा। हे पार्टी प्रांत पर जीव गेले या। भैया, आ पिताजी के देखे छिए भैया। ए आई जी। जय। हे हो भैया, आश्चर्य में। अरे सुना बाबा, आप दोनों के वरना के देख लगे, दोनों के वरना के देख लगे कालू बाबा तो मन में सोचे छे। अब है इलाम के दौर में सिंटू कुमार, घर रजनी के रहने वाले, इन्होंने 11 रुपया से पुरस्कार किए। इन बच्चों को अपने पार्टी की तरफ से, बाबा दीना भादरी की तरफ से, माँ भगेश्वरी की तरफ से लाखों लाख धन्यवाद। ए हो नजरी जो पार लई बाई जी, अपारला नदी का दीपला अबनहा, यह नजरी जे पार पिताजी हो। दुनिया जा। जय राम। कालू बाबा, हे भगवान। जय। बाबा हो। अब है दिवन कुमार, घर रजनी के रहने वाले, इन्होंने 11 रुपया से पुरस्कार किए। इन बच्चों को अपने पार्टी की तरफ से, बाबा गजी की तरफ से लाखों लाख धन्यवाद। ओहो चार भारा ना चारा बिना राम भदरी आबाजी इन श्री सीता राम भजल राम भजल। ए हो रमगीला गाई तई छोटा चल बदरू, राम जी लगई तई जे मेरा पार अबनहा, ये हो राम जी गई ता भैया जी हो। ओहो चार भारा ना, ओहो चार भारा रे, चार हे तारका भई जी। जय। आगे रखा अनपराती भैया परा जय। हटाने हऊ ओहो चारे भारा ना चारिया भाई। ये हो चार धारना चारिया छोटा जन भदारी, अदेतिया न पिताजी के हो देश अबनहा, ये हो परले ना जा या भैया जी। ओहो दिरके, ओहो दिरके रे आबादिया अतिना राम बाबू हेलो। पूछा पहिना बाबा जी के हमने आऊ ओहो दिरके रा पूछबै। हेलो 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 हेलो। आप है इनाम के दर में काशी कुमार, काशी कुमार स्थानीय पता या नारायणपुर के रहने वाले, उन्होंने या कालू बाबा को मार बचाने पर खुश होकर करके ये 51 रुपया के पुरस्कार दिए हैं। उन बच्चे को अपनी पार्टी करते, माँ भगवती करते या नारायणपुर के सर समाज करते। आप है इनाम के दर में चलते हैं। जय भारत। रिक्कू मुखिया जी आस्थानीय पता नारायणपुर के रहने वाले, उन्होंने 21 रुपये के पुरस्कार भेजे हैं। मैं उन श्रीमान जी को अपने पार्टी की ओर से, कालू बाबा की ओर से लाख लाख धन्यवाद देता हूँ। जय श्री राम। हेलो हेलो हेलो, ए, नाम बताओ आप है अंतिम कुमार, बलजीत कुमार, हेलो आशीष कुमार, ये तीनों बच्चे मिलकर करके ये 51 रुपए के पुरस्कार दिए हैं। इन बच्चे को अपनी पार्टी को से, माँ भगवती को से हार्दिक हार्दिक अभिनंदन करता हूँ। जय माँ सबरी, जय बाबा दीना भद्री, ये दान करे वाला का बरकत यक अबरी। आप है इनाम के दर में चलते हैं। हाँ जी दोस्तों, इसी तरह से मुखिया जी। अल्लाह ताला शांति बना रखे और शांति का दान ले, क्योंकि आगे आगे हमारे नान कुमार बाबू आप लोग के लिए बहुत अच्छा सीन चले हैं। आप है इनाम के दर में चलते हैं। संतोष मुखिया जी आस्थानीय बता लरेलपुर के रहने वाले, जय हो। उन्होंने 151 रुपये के पुरस्कार भेजे हैं। मैं उन श्रीमान जी को अपनी पार्टी की ओर से, कालू बाबा की ओर से लाख लाख धन्यवाद। जय श्री राम। बाबा का, कालू बाबा का। हाँ। हाँ। दुनू गवर्नर पूछे छे, हे हो बाबा हो, हे हो बाबा हो, हे हो आश्विनी ते देखे छे तोरा आ गवर्नर के ही बाबा कह रहल छे कालू बाबा। हाँ। हे गवर्नर बाबू, ए हो बाबू, हे हो सुगना, सुगना, हे हो तोरे सन के बेटा आए हमरो कोख में अब तार भेले रहे जोगिया नगर में है दोनों हीरा रहती है। हे हो सुगना हो, रामो, ए हो दोस्ती लगा रतिया दोनों के। हाँ। कहै छै हे हो सुगा हो। आब दीनाराम भाद्री बाबा कहै छै गवर्नर के रूप में जे हे हो पिताजी। हेलो, अब इलाम के दौर में बसंत कुमार लरनपुर के रहने वाले, इन्होंने 11 रुपये से पुरस्कार किए। इन बच्चों को अपने पार्टी की तरफ से, बाबा कालू की तरफ से, माँ बघेश्वरी की तरफ से लाखों के लाख धन्यवाद। हे हो ए हो बाबा, इन बचन तू किए बोले छा बाबा। जीवश कुमार अभिषेक कुमार जी आस्थाने पता नारायणपुर के रहने वाले हैं। उन्होंने दोनों ने 11 रुपये के पुरस्कार भेजे हैं यह कालू बाबा को फैसला कराने के लिए। मैं उन बच्चों को अपने पार्टी की ओर से, तमाम कलाकारों की ओर से लाख लाख धन्यवाद देता हूँ। जय ए हो तोरे साल के ई रवा जोगी बाबा, अरा हाई न जोगिया बाबा वो न का, अरा वहा ये हो तो सतीला कैतिया जोगी बाबू। ए हो तो सतीला तोरी सन के हीरा रे बाबू गई पियई। अगर हमर दीनाराम बेटा रहती है तुला अवश्य दोस्ती लगती है। बाबू जोगिया बेटा नगर जय हारा में हो हे हौ तो सतीला गैती सुगाना। ए हो टूटी के आ चांदा कई बार ना बाबू ऐला गई चा अन तोहारे बाबू वो सुरा आ दुनू हीरा रतिया दोस्ती लगा रतिया। ये हम तो सतीला गई या गई ना। ए हटिया बोली आह बाबा, दिल में भरोसा रखा बाबा। बोलै छै छोड़ जान भाजी भैया। पूरा बाबा बोलै छै ई न अली हौया आनमो हो होला ना हो। सूरतिया मर्द में हुआ अवश्य दोस्ती लगतिया। ऐ परती पलट पर बाबू तोर सकल सूरत देखे छिया। चल जा बाबू ये सुना से, अगर जब भी भाग्य राजा बन देता प्यार से सुन लेता बाबू। ये पारा पारा गई जान ज्योति बाबा अदाई छै इन धमिया राजा लोया ये हो बारा बारा गई जाना जोगी बाबा आ जोगी बाबा। मैं गानी बाबा। ये हो क्या नहामे छीलबई कई बार ना बाबू आ छीलबा न परती बाबू वो बरान ये के नहावे छी। ये हो बलन दई राजा काल बाबा अबारिया न परती बाबा वो परात आटा पढ़ा। ये हो बलन दई राजा बाबा। प्रेम से बोल दिया बाबा भादरी महाराज की जय। हे हे ओ बाबा बुढ़ा। हाँ। आए से लेते हमरा दुनु गबरना के हे शिलम के तलक लगले। अच्छा बाबू। है बस्ती से जातू हो कंटा हमरा अगले हो बाबा। ए गवर्ना, जे जे भी हम अगले जेबे बाबू ता हमरा थमिया राजा जान नहीं बख्शते बाबू। न जेबा न जेबा। हे हो बूढ़ा बाबा हो आज रे चिलम के तलक लग गेलैया। हाँ। चिलम के तलक लग गेलैया। ए दोनों गवर्नर का। हाँ। अच्छा। हे हो जल्दी से ना जा। जल्दी जा। आब कालू बाबा कहे छे। हाँ। ठीके छे, अगर तोहर तू कहे छा हमरा तो जान नहीं बचे देते, देख लेते राजा के सिपाही त राजा। अच्छा। लेकिन हम जाइ छियै बस्ती पर आँख लाबै ले। अवश्य जेबा। हे।